कहे मुरा में घट गईले ऐसन घटनावा गाड़ी तेज चलावे के कारनावा भइले कही सन बावे विधि के विधानावा 9 गो भोजपुरियन भाई के जानवा गईले ए हो कैसन बावे विधि के विधानावा 9 गो भोजपुरियन के जानवा गईले हवे माही रे माही बाइक से टकरा के ऐसा कपियो टकरा गईले टरहक में न हो जाना चल गईले दुनिया छोड़ के नरक में बाइक से टकरा के ऐसा कपियो टकरा गईले टरहक में न हो जाना दुनिया छोड़ के चल गईले नरक में बाबू माई के रहु अंदुलारा देखहु ला सपनावा भइले कही सन बावे विधि के विधानावा 9 गो भोजपुरियन के जानवा गईले ए हो कैसन बावे विधि के विधानावा 9 गो भोजपुरियन के जानवा गईले। नमस्कार दोस्तों, ये गाना के आप लोग इतना शेयर कीजिए कि सभी दर्शक के पास जरूर पहुंचाइए। और ये भोजपुरी के लिए बहुत ही दुखद खबर है और ये गाना को ज़बरदस्त तरीका से शेयर कीजिए, सभी भाई लोग को ये पता चले कि भोजपुरी में ऐसा जो है घटना हो चुका है। धन्यवाद, मिलते हैं अगले वीडियो के साथ।